सिंगल वाला गीत बहुत सुन ली, अब युगल वाला गीत बटे जाती। कयूम अब्बास और संग देवेले सोनी कुमारी जी के मंच में आवाज लगा थी। कहे ना 12 बजे रतिया तोड़ दे खटिया, कवा नशा तीनी घर से पी के आल दारुआ। कतई चल गांव गांव में नशा मुक्ति अभियान, लेकिन कहाँ पावल जाए जब तक नहीं मान पाए बनवैया तो का कर पाए पीवैया। पियत है, खुशी के मनात है, झूमत है और नाचत है। चलिए अपने कर बीच आवत है कयूम अब्बास जी और संग देवेले सोनी कुमारी जी। एक बार प्रेम से बोलिए एक बार गणेश भगवान की। चलू जिनका शरण में, जिनका दरबार में हम रियाही गणेश चतुर्थी करी पावन अवसर न्यू विद्यार्थी विकास क्लब बसिया रोड सिसई जी हर वर्ष कर भाती स्वर से सांस्कृतिक नागपुरी कार्यक्रम का आयोजन कर है। कैसे हमरे कर परंपरा और संस्कृति बाची ऐसा सोच कर साथ करम और जितिया नजिकाल है। चलो हमरे शुरुआत करा थी, लेकिन जब तक कयूम अब्बास जी आवत है हम चाह एक गीत शुरुआत करवाएं। सोनी कुमारी जी अपन खूबसूरत आवाज कर साथ आइए सोनी जी। Hello hello. ए हमारा जवानी के रे बदली में काज दे, हरे बचपन से जवानी के सोना जोड़ी तोर ले गाती देलो काज दे। हमारा जवानी के बदली सोना जवानी के बदली में काज दे, हमारा जवानी के बदली। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। हमरे सुन लिए खान पारंपरिक लोकगीत जे पुरखा कर देवल राग और रागनी।